संभाले वे ही डाढ़न जो थी दे तू पाणु संभाले वे ही डाढ़न जो थी दे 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 दाढ़ु करे हकु मारन था हिणन खेड़े यारन था दिलियों के साणियों आहिन के दर्द कहानियों आहिन हा कौन दुखन जो छे ही डाढ़न जो थी दे ही डाढ़न जो थी दे मालिक तोखां सवा असां मिस्किन जो को भी सहारो न आहे। असांखे तुंहिंजी बाजत जी ज़रूरत आहे। असां मथां रहम फरमाए मालिक, रहम फरमाए। मुझे न्याणी के पंहिंजे हिफ्ज़ो अमान में रखजा, हुनजी इज्जत आबरू बरकरार रखजा।